देखो लजने के उसे कहियो नहीं कि पावतनी आया इनकरा बुझाते नहीं के जा तनी फोन के कहे आके लेके हमके भागो आ नहीं तो कर उपाय कौनो कर बताओ हम केकरा से कहे जाई हो आय मीठा मीठा शरीर दर्द करत रहता टूटता फाटता पतो इनसे कम तो ना कहीं से कि देखो ई बेथु में ऐसे होके इंगन कोयले बड़ी अरे माई फोन लगावे तो ई का कहत रन हेलो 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 का हो जान अब जा ना परान मत कर न तो देखो तनी कुछ मिनट में मैं परानो न निकल जा कह तनी बोला आकि कान खोल के सुन ली अब हमरा के लेके भागी या ना तो कोनो उपाय लगाई ये बताई अब धीरे धीरे दिन नियरा गइल बाटे मल गोड़ा त मैं टूटत फाटत हम न जाने कैसे का कोई ठीक बाटे लेकिन कैसे तो हम मानत नहीं कि एतु को के इतना दिन काट ली हनी ये हमसे गलती कैसे हो गई भगवान का करी हम तो रोबरा के कही कि हमरा से आंख मत मारी लेकिन हमके तो डर लागता बाकी रौरा बानी तो हम जब भी ओठलाली लगाई तब रौरा आके लागे हमारे लगावा रगरे त काहे रुआ हमारी पास लगावत रही हमारे सामने काहे करत रही ब्यूटी काहे बनावत रही अपन हमारे सामने तब मैंने ब्यूटी बनानी तो का ड्यूटी यही पूरा कोई जरूरी रहे अरे दादा तरहुआ काहे हमारे जरिए नहीं काहे चुमा दिए नहीं हमरा के बताई पहले राउर गलती रहे ठीक बा बताइए बुचिए का हमारी पता चली लड़किया के तो हमारे लड़किया के का होखी ते केकर गलती बा हमार ना तोहार गलती बा देखिए मैं ताली एक हाथे ना बजेला दोनों हाथे बजेला अब माना तनी गलती बात दोनों आदमी के बजना नहीं हां त का करी बताओ तू ही बताओ जान अरे माई का भइल बा करे टूटो तो फाटो तटे अच्छा ये बताओ का करी हम कौन उपाय करी आई हम हां आई ठीक है बा चली आओ तनी ठीक बा जे तना जल्दी होके आई बर्दाश्त नहीं के हो ठीक बा आयो माई आयो ये भगवान क्यों नहीं करता कमाई कोई नहीं क्यों का हो गइल बा करत नी मम्मी जी हां ई पेटवा फूलला नियन लागता छोड़ा नहीं के फूलल पेठो आय कुछ दुखाता गोड़ा बा दुखाता ताजी दबनो ये ता ना पेटवा फूलल बा अरे हां भूख नहीं के लागत का है उठ के तनी बैठी यार बैठे के मन नहीं करता जाना चाय बना के लिया कल का है तो दबा दे गैस नियर भइल बा उ न दबावा है गोड़ा बा तो दबावा का होता गोड़वा था में आयो ई काहे आई करता जैसे जना था कि ना जैसे एगो मौगिन के लई कौन होला वैसे आई करता नी आहा ता ना पीठ एगो देह छूटल लइका जैसे होला सन वैसे आ वैसे ही कहत तो बनी कुछ बात नहीं खे ना अरे विपत्ति कहली तो कहली कहबो मत करिए लइका पैका कहे जे बात बतिया त रोट बार बार पेटवा छूट अरे गैस बनल बरे मोल है फाटताटे हमर गैस बड़ा उरेबे होखेला पूरी कुछ छिपावत उपावत नहीं खी ना ए बनी में डर लागत जवान बोतलो वाली अगर मोद हम पानी की मत कर कजी अम्मा जी आय कहर तनी ओई ओई आई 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 करतनी तू जा न हट जा तनी नीमक पानी लिए हो चल जा चुटुक मुटुक कुछ बना के लिए हो बाकी त यही गने ना त कि ना एगो आदमी लइका होला ना आदमी करे तनी हई चाट खाए के मन करता हो खाए के मन करता अब उहे बताई छोटा कि हमारा नहीं के समझ में आवे अजी मम्मी जी आ सुतला से काम चल जाई हां आई लड़की रोती है घर में आ सब के वेनी अरे भाई तो छीटर आइल बाटे त हम बनाए के हने जी आ टाइम पे जूने पर चाही सबके खाना कि उधरी तबे ना हम बनाई आओ चुप रहो रे तनी के घुमाईती ना होने ले जाके मार बीमार हो गए हम कहीं ले ना जा पाई काहे ना जाके दवाई ले हमार जाए के नहीं मन करत आ दवाई का खाए के बाद ठीक हो जाइए हिंगा ने बैठा जा जा सोचो तनी के बहिनिया के यहाँ जाई 10 दिन खातिर आ अरे हे जा बैठे नीचे
आ भेजा बैठ आ ई रहतो नहीं छे ना क्योंकि गोदिया ले फोन ले चा ले जा उ बनाई ना खाना लेके तू जा। हम ना कह दे कि नहीं बन है तब वो ठीक बना बने तब वो ठीक बाटे फोन ले जाई कम बा ना फोना में बुचिए के तो फोन आवता टिकन का ठीक बाटे हम जाता नहीं बुजरो लिया के पेटा पर मेरे लड़का का मुंह आइबू हां तारा का बुझाए के बाटे देखो तो देवर तो हम लोग के आवेला कि देवरानी आवेले हम का करी ए कबले ले यहाँ नहीं आई पर हमर खीस भरेला जाता नहीं अपन बहिनी के 10 दिन के बहाना मार के जब का करो बहिनिया से बताई अब कर ले कैसे छुपाई तो देखो तनी की जे तो पूरा इज्जत लीलाम हो जाई। फिर फोन लगाओ तनी बेर के रामायण सुना दे तनी निमने सुनाओ तनी बेर के फोन क के हेलो अरे हेलो आ गइल बानी। अब्बा के नाटक बना के धोले बानी। अरे का भइल रानी? हम चलो तनी अपनी बहनिया के जननी हां बहनिया के चल तनी ओइ हमारी बहनिया के हैं आई ल हम आधा रास्ता आ गइल बानी अब का ओइ जाए पड़ी। हम घरवा से बहाना मार के निकल तनी ई बहनिया के हम चल तनी ठीक बा आ ओए बहनिया के आई अब जब हो जे लइका बना तो जनबो ना करियो से जननी हम तो बहाना मरनी की गैस हो गइल बाटे ठीक ना ठीक बा रखी हम चल तनी घर से बहाना ठीक बाटे ठीक बा जल्दी आ पे ले ले ठीक बाटे अब बुच्चे से कुछ बहाना मार ले अजी मम्मी जी ले चाय पे ले धिकल पाकल मांगत रहनी है ना हाँ कहाँ जाए कहतनी आ जा तनी तनी बहनिया के तबीयत खराब बाटे हां तो कहनी कि हमारो तो तबीयत खराब है बा तो कहली है कहतनी कि जाई ढंग से दवाई ले ले इहो नहीं के सुना ता आज के डेट पर के वो भरोसा बजी ना ज्यादा में दवाई बीरो का बात बाटे कौन मारे मुंह नीचे जाता तनी है निमन से घर दुआर देखिए जा ठीक ना कमा हो गेले तब गोइलाती कोनो बात नहीं के बाड़ू जाने तू जानी अच्छा ठीक बा तब बुचिए रोई तनी है के टेंशन बाटे औरी का हमारे को दुगो तनी और फटल का सड़िया रख दी हो गर्मी का दिन बा एक खाती कतनी पहिने खाती में हिन बा त आ निमन का मके को दुगो रख दी हो चल जाता नहीं हम ठीक ना चाय पी के हम चल जा घर द्वार निमन से देखिए लो तनी बड़की के भेज हमको बोलाई नहीं ओकरा के निमन से देखी हो घर द्वार देखिए जा हमारे छोटकी कहते कि फटाला का सूती का सड़िया क दियो अरे हाँ हमारी बहिनिया के दे दिनिया के लड़का होखे के बा तो कनी गर्मी के दिन बटलंग बा अपन पहिनबो करब आ एथुओ करब ठीक ना कजी अम्मा जी त- अच्छा पियने ताराम बाटे हाँ ढेर आराम बा तब ना बोल त पेटावा कहे हेता ना निकलल बा आय ई न ई 2-4 दिन से गने होताटे बे- गैस के एथु कहता डॉक्टर के बीमारी मान तने तने दी त बे पागल हऊ धरम चाइना पे हम जाता धरता ना पीली जाई दी खिसिया गनी ठीक बा जाओ घर से कह दिया हमरा के लिया के झोरबा धर दुआरिए पे हम जाई आ देले रानी ओइ दिन के 400 रुपया बा तवन दे दियो ठीक बाटे देखो। लिया तनी कैसे कैसे हम जीव बचत तनी बताव इहे ना बाटे पियार कोइला के साजा हाथा ना बड़ आगे में ना होने झोक दी पियार असर हलन देखो इनके शंका होता तनी तनी ये ना जल्दी भागे दादा दाई जैसे अरे का जानी काहे लड़किया रोत जाए सही के घरवा में न तन सु छोड़ का देना तो लड़किया के सही के इ लोग लागे ना जानो के एकदम अथु क दिया जा आ तनी फोन करके कहे कि का हो बुढ़ी अइबू कि ना अइबू तो वो तो दूसरा पर फोन करे के पड़ताटे उन लोग का मोबाइल नहीं खे हेलो हाँ बुची अरे हम हाँ हाँ हम वही से बोलतनी सत्येंद्र हाँ कहते न कि तनी मम्मी जी से बात कराई न अरे अपनी चाची की बहनिया से अच्छा ले जाए आ सब ठीक बा ना जी हाँ हमनियों का ठीके बानी जा जानते बानी कि मम्मी जी रही ना तो तनी निक लागेला आ गोइल बानी इतना दिन हो गइल निक लगते नहीं के जानते बानी कि कौन चीज घटल बढ़ल के लिए
नहीं की मम्मी जी तो दे दें दीदी के गोल लाते हैं जी दीदी जी। हाँ जी सब ठीक बा अपने बताई जा कहाँ भइल बाटे ना दूसरा के नंबर अब फोन करके ऐसे ना करें हफ्ता दिन पर कॉल ना का करें जानते बानी कि जब घर जानते बानी कि घर के काम धंधा बड़ गार्जियन ना रहे तक कोयले ना सब पड़ेला का भइल जी छते पर जाता नी का भइल कुछ भइल बा का हमार कसम ना बताई दीदी जी बताओ के पड़ी का मम्मी जी के लड़का भइल बा बाक झूठ बोलता नी भैया जी के कसम खाता नी जी सच ही आ के गोइल जी अरे हऊ बुची के राकेश नंदोई आ ये भगवान तो सही के कहीं जी देखिए हम घर का इज्जत घर आई में रखले रहनी ये जब आवत रहना ना तो बताई कौन हित न तो हफ्ते दिन पे आवेला जी आ मेरा के छोड़ के यही आवत रहना आई घर के लोग सुनी तो का कही आज दीदी के कर अरे छोट के कर खुश खबरी भइल बा ठीक बाटे जी रखत के को नया समाचार बा मत पूछियो का बोले जतियो गोली कौन भइल हाल हो गइल बाटे जानता नी का कहते जतियो गोली ना भइल है बुढ़िया गोइली तो हां उनके लइका भइल बाटे अब हम का कोई को का करी? होत रहनी अरे खिलाड़ी बिया बुढ़िया हो कौन चा कौन लोग लागत कहेला कि- बेटावा आई हो भगवान आजी दीदी सोचे के पड़ी ना बूढ़ा भइए नहीं खा जब बूढ़ा कमाइए गोल बन त लइका के कर भइल जी हम कहत रहनी कि बुढ़िया जरूर हुई ना अरे चुकले बुढ़िया के सोचे के चाहिए ना आ राकेश नंदोई गोला ना और सुन ला आई हो सोच लो आज की डेट में आज की डेट में ना शौक रहल नो नो सास दामाद को विश्वास से नहीं रात दिन अरे ओसने वाला नु तो और छाट छिना रहन जब हमनिए के आवेलन हेने खोदी आवेलन खोदिया दले तो उ पिघल गेल बड़ी भौजी अरे आजकल के जमाना बनो कि ससुइए दम दे के रख ले तैसा ना दम दे ससुइए के रख ले अपनी मर्दे से कह दे बाजी भले उ जहाँ रही कमाया तावे लेके जाए अब हमें घर में रहब हम ना जी दीदी ठीक ना ये सुन टोला में हालत इज्जतिए ना का करतो सरे दीवारे का काम होला भाई ये फोन कइले रे वाला बाटे कहिया से रे माई आ कहिया से आई अब लड्डू भर गए बटवाई माई है ना माई आई हम लड्डू बटाए तो तब का एबे आई का हाँ कह दें कि हलवाइया के कि एक 40 किलो 50 किलो लड्डू बनवा दे भर अब का अब तो भाई भइल बाटे ना चुप रही काय को लगड़म बाई स्कूल बोला तलु लड्डू बटवाई आपका भैया भइल बा ना आपका मम्मी का लड़का भइल बा छोट भाई भइल बा ई क्या कहते सरे तोने के का कहतरी सा चुप रही अब इज्जत बाजी कुट्टी पटक हमार तो भाई बाप जन रहते घर में बिया फोन करके कह दे कि भाई मतो जी के रही ठीक ना हमनी के का कहे ना जाई जहाँ जाता नहीं ना कमाए देखी जहाँ जाता नहीं वही जा लेके चलनी साफ एकदम नाके कटवा के रखवा देलो आ सुनी न अब मारदा केवन गोल बना नहीं जाना के गोल बारे? जी जा रकेश गोल बना ये कम बना मौगड़ा आ ये बुढ़ी का सोचे के ना चाहिए जी उनकी तन का लड़की नहीं है अपनी लड़की का सुहाग छीन के आएगा ना कैली है तंचो दिमाग बाटे अरे और बहिनिया कैसे मुंह दिखाई जी बहनिया काहे ना दिखाई जब मर्दे खराब बहनिया थोड़ी भागल बिया के उन्होंने मुंह ना दिखाई काहे ना कह दे सौजी के रही ठीक ना तू चल हम यार आई ना तामे रही बुझाई ला हाँ जी चल मुंह अब जी कपड़ा वाला पर आला में चपटा कुछ तनी। बाटे? कुछ नहीं खे लेकिन जानता नहीं नंदी का मुंह ही लागत आटे बेचारी सुनिया ना तो सही के यही ने बेमारिया बाड़िया और मर हर जइया कहते भाई ओकर तंचो ना बुझाई लाटे बुझाई का तार माई का जवानी चढ़ा रहा चल जी उठिए हम चल जाई जी हम कहता नहीं हम तो कपड़ा नमस्कार प्रणाम हम खुशी गोड़ चुके गोल लगता नहीं आई वीडियो अच्छा लगी तो दिल से लाइक करब जा शेयर करब जा सब्सक्राइब करब जा कमेंट बताइए कि वीडियो कैसा लागल।